एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पल्ली सांबा च राश्ट्री पंचैती राज दिवस समारोह च हिस्सा लैता ते प्रदेश स्तर उप्पर पंचैत पुरस्कार भेंट कीते। जम्मू दे डिवीजनल कमिशनर होरें बक्ख-बक्ख जिलें च रिहायशी कलोनियां बनाने आस्तै डिप्टी कमिशनरें गी जिमीं दी नशानदेही करने लेई आखेआ ऐ। जल शक्ति मैह्कमे दे केंद्री सचिव होरें जल जीवन ते स्वच्छ भारत मिशन दी अमलावरी दा जायजा लैता। ते अज्ज विश्व मलेरिया दिवस मनाया जा करदा ऐ। भारत च 2015 थमां 2022 तोड़ी मलेरिया दे मामलें च 85 फीसद दी कमी दर्ज कीती गेई ऐ। खबरें दी तफसील कन्नै नरेश कुमार शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल पल्ली सांबा च राश्ट्री पंचैती राज दिवस समारोह च हिस्सा लैता। इस मौके उप्पर उ'नें यूटी सतह पर पंचैती पुरस्कार भेंट कीते। उपराज्यपाल होरें लोकें गी शमूलियत आस्तै मेरा सांबा स्वच्छता ऐप जारी कीती ते सांबा ताईं 18 ते अनंतनाग ताईं छे नोकिया स्मार्टपुर दा उद्घाटन कीता। उ'नें पंचैती राज संस्थाएं दे प्रतिनिधियें गी संबोधित कीता ते राश्ट्री सतह पर पुरस्कार हासल करने आह्लियें जम्मू कश्मीर दियें पंचैतें दी कारकर्दगी बारै जानकारी दित्ती। उ'नें आखेआ जे एह् पंचैतां बाकी संस्थाएं गी बेहतर सेवा उपलब्ध करोआने आस्तै प्रेरित करै करदियां न। उपराज्यपाल होरें ग्राम स्वराज राहें पूर्ण स्वराज दे महात्मा गांधी हुंदे सुखने गी पूरा करने आस्तै कमजोर तबकें गी प्राथमिकता देने दा आह्वान कीता। उ'नें आखेआ जे असेंगी विकास सरबंधी फर्कोफर्की खत्म करने पर ध्यान देना लोड़चदा। उपराज्यपाल होरें जम्मू कश्मीर च मुंढली सतह पर लोकतंत्र दी मजबूती आस्तै कीते गेदे मुक्ख हीलें पर बी लोऽ पाई। डिवीजनल कमिशनर हरमेश कुमार होरें कल जम्मू डिवीजन दे डिप्टी कमिशनरें गी निर्देश दित्ता जे ओह् अपने-अपने जिलें च हाउसिंग कलोनियां बनाने लेई जिमीं दी पंछान करन। उ'नें एह् निर्देश अजें तोड़ी हासल प्रगति दी समीक्षा करने लेई डिप्टी कमिशनरें ते दूए मुतलका अफसरें कन्नै इक वीडियो कांफ्रेंस राहें बैठक दी अध्यक्षता करदे होई जारी कीता। बैठक दौरान डिप्टी कमिशनरें अपने-अपने जिले च हाउसिंग कलोनियां बनाने लेई शुरू कीती गेदी जिमीं दी नशानदेही करने दी प्रक्रिया ते होरनें प्राथमिक कम्में दी स्थिति बारै जानकारी दित्ती। बैठक च इब्बी दस्सेआ गेआ जे किश जिलें च हाउसिंग कलोनियां बनाने लेई हाउसिंग बोर्ड गी पैह्लें गै जिमीं मुंतकल करी दित्ती गेदी ऐ, जिसलै के होरनें डिप्टी कमिशनरें गी इस प्रक्रिया च तेजी आह्नने दे निर्देश दित्ते गे न। केंद्री जल शक्ति मैह्कमे दी सचिव विनी महाजन होरें कल सिविल सचिवालय जम्मू च जल जीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन ते गोवर्धन स्कीम दी इक जायजा बैठक दी प्रधानता कीती। बैठक च गोवर्धन स्कीम तैह्त गोहे दे प्रबंधन ते उसी परतियै इस्तेमाल करने ते सफाई कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख मुद्दें पर तफसील कन्नै चर्चा कीती गेई। केंद्र शासित प्रदेश दे अधिकारियें घरें थमां कूड़ा किट्ठा करने ते ग्रामीण सतह पर ठोस कचरे गी नखेड़ने दे कम्में बारै जानकारी दित्ती, तां जे प्रदेश दे खु'ल्ले च शौच मुक्ति आह्ले दर्जे गी 2023-24 दे खीरै तोड़ी होर उबड़ा चुक्कियै ओडीएफ प्लस कीता जाई सकै। एह्दे अलावा प्लास्टिक कचरे गी नखेड़ने ते ओह्दे साइंसी प्रबंधन बारै बी चर्चा कीती गेई। केंद्री सचिव होरें बैठक च बोलदे होई हेठली सतह पर ठोस कचरे गी नखेड़ने दी जरूरत पर जोर पाया। उ'नें स्वच्छ भारत मिशन तैह्त पिछले ब'रै बेहतर कारकर्दगी दस्सने ताईं यूटी प्रशासन गी मबारकबाद बी दित्ती। उ'नें ठोस कचरा प्रबंधन दे कम्मै गी होर तेज करने ताईं आखेआ। उ'नें डिप्टी कमिशनरें गी बी गल्लबात कीती ते इ'नें स्कीमें दी प्रगति दा जायजा लैता। आकाशवाणी आसेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस म्हीनै 100 एपिसोड पूरे होई जाने दे सरबंध च चलाई जा करदी ऐ। इस कार्यक्रम दी 84मीं कड़ी च प्रधानमंत्री होरें कताबें ते इ'नेंगी पढ़ने दे म्हत्तव पर गल्ल कीती ही। कुसै ने ठीक गै आखे दा ऐ जे कताबें जिन्ना कोई बी दूआ वफादार मित्तर नेईं होई सकदा। ओह् दुनिया दी इक खिड़की आह्ला लेखा न। पढ़ने च इक अपना गै आनंद ऐ ते कताबां असल खजाना न। प्रधानमंत्री होरें 26 दिसंबर 2021 गी प्रसारत होए दे मन की बात कार्यक्रम च नागरिकें गी कताबां पढ़ने दी आदत पाने दा आह्वान कीता हा। साथियों, किताबें सिर्फ ज्ञान ही नहीं देती, बल्कि व्यक्तित्व भी संवारती हैं, जीवन को भी गढ़ती हैं। किताबें पढ़ने का शौक एक अद्भुत संतोष देता है। आजकल मैं देखता हूँ कि लोग ये बहुत गर्व से बताते हैं कि इस साल मैंने इतनी किताबें पढ़ी, अब आगे मुझे ये किताबें और पढ़नी है। ये एक अच्छा ट्रेंड है जिसे और बढ़ाना चाहिए। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें सिडको ते सीकॉर्प दे कम्मै काजै दा जायजा लैने आस्तै कल सिविल सचिवालय जम्मू च इक बैठक दी प्रधानता कीती। इस मौके उप्पर बोलदे होई उ'नें दौनें कारपोरेशनें दे अधिकारिएं गी जम्मू कश्मीर दे औद्योगिक सैक्टर दा विकास तेज करने आस्तै म्हौल त्यार करने लेई आखेआ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै युवाएं आस्तै रोजगार दे मौके पैदा होङन। सलाहकार होरें बंद पेदी उद्योगिक इकाइयें गी परतियै चालू करने आस्तै जतन करने लेई बी आखेआ, तां जे इलाके च खरी मती गिनतरी च युवाएं ताईं रोजगार दे मौके पैदा होई सकन। उ'नें दौनें कारपोरेशनें गी लौह्के ते मध्यम उद्यमें आस्तै साजगार वातावरण बनाने पर ध्यान देने लेई आखेआ ते उंदी माली ते बिक्री सरबंधी सहायता करने दी जरूरत उप्पर बी जोर पाया। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांत जम्मू, जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट वेलफेयर दे सहयोग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। श्रोताओ, कल पुच्छे गेदे सोआल दा स्हेई जवाब ऐ, पंचायती राज दिवस हर ब'रे 24 अप्रैल गी मनाया जंदा ऐ। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा पर्ची राहें ताले गेदे त्र'ऊं जेतुएं दे नांऽ इस चाल्ली न: थियरा करला चनैनी उधमपुर थमां जयप्रकाश, दोमाना जम्मू थमां साक्षी कौल ते खोड़ आर एस पुरा थमां अलोकिता शर्मा। तुसें सभनें गी मती-मती मुबारकबाद। तुंदे सर्टिफिकेट डाकै राहें तुंदे दस्से गेदे पते पर पुजाई दित्ते जाङन। श्रोताओ, सर्टिफिकेट थ्होने पर ओह्दे कन्नै इक सैल्फी खिच्चियै असेंगी जरूर भेजेओ तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। बाकी दियें खबरें कन्नै अभिलाषा शर्मा। अज्ज विश्व मलेरिया दिवस मनाया जा करदा ऐ। मलेरिया दी रोकथाम आस्तै हर ब'रे 25 अप्रैल गी एह् ध्याड़ा मनाया जंदा ऐ। एह्दी स्थापना विश्व सेह्त संगठन कन्नै जुड़े दे मुल्खें पासेआ 2007 च कीती गेई ही। इस ब'रे दा विशे ऐ शून्य मलेरिया ताईं जतन। मलेरिया दी रोकथाम ते इलाज उपलब्ध न ते एह्दे लक्षण बखार, ठंड लग्गना ते सिर दर्द बगैरा होंदे न। भारत च 2015 थमां 2022 तोड़ी मलेरिया दे मामलें च 85.1 फीसद ते एह्दे करी होने आह्ली मौतें च 83.36 फीसद दी कमी आई ऐ। केंद्री सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें दस्सेआ जे दक्खन पूर्व एशिया खित्ते च भारत गै इकला ऐसा मुल्ख ऐ जित्थै 2019 दे मकाबले च 2020 च मलेरिया दे मामलें च कमी दर्ज कीती गेई। बागवानी मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें कल समग्र कृषि विकास कार्यक्रम तैह्त जम्मू जिले दे माड़ ब्लाक दी भदरौर पंचैत च किसान संपर्क अभियान दी शुरुआत कीती। उ'नें करसानें गी आह्वान कीता जे ओह् इस मौके दा पूरा-पूरा लाह् ठुआन ते अपने मुद्दें ते चिंताएं गी उजागर करन। उ'नें करसानें गी एह् बी हिदायत कीती जे ओह् माहिर अधिकारिएं थमां ओह् चीजां सिक्खन जेह्ड़ियां खेतीबाड़ी उत्पादन च होर मते सुधार लेई जरूरी न। इस दरान अटल डुल्लू होरें गी दस्सेआ गेआ जे खेतीबाड़ी ते सरबंधी खेतरें दी योजनाएं कन्नै जुड़ी दी तकरीबन 49 योजनाएं दा ब्यौरा 3 दिनें तगर स्मार्ट टीवी उप्पर प्रसारित कीता जाग। इस कार्यक्रम च मती गिनतरी च करसानें हिस्सा लैता ते मौके उप्पर गै पंजीकरण सरबंधी प्रक्रिया बी कीती गेई। जम्मू जिले दे 20 पंचैतें च 800 शा मते करसानें इस कार्यक्रम च हिस्सा लैता। बागवानी जम्मू दे डायरेक्टर राम सेवक होरें कल रामबन जिले च बटोत ब्लाक दे बहरून ग्रां च समग्र कृषि विकास कार्यक्रम दे किसान संपर्क अभियान दी शुरुआत ते अध्यक्षता कीती। बागवानी निदेशक होरें करसानें गी इस कार्यक्रम दे मुक्ख-मुक्ख हिस्सें बारै दस्सेआ, जेह्दे च दक्ष यानी कौशल विकास कन्नै सरबंधत सिखलाई प्रबंधन प्रणाली ते बक्ख-बक्ख सरकारी योजनाएं लेई ऑनलाइन आवेदन करने सरबंधी साथी डैशबोर्ड बगैरा शामल न। कार्यक्रम दरान समग्र कृषि विकास सरबंधी 15 वीडियो बी लोकें गी दस्सियां गेइयां तां जे इस कार्यक्रम दे फायदे बारै उ'नेंगी जानकारी दित्ती जाई सकै। उ'नें इस कार्यक्रम तैह्त करसानें गी अग्गें आइयै लाह् ठुआने लेई आखेआ ते खास तौरा पर केंद्र शासित प्रदेश दी माली स्थिति गी उबड़ा चुक्कने लेई अपना योगदान देने लेई ते सुधार करने लेई गलाया। सनासर च 26 ते 27 अप्रैल गी 2 रोजा ट्यूलिप उत्सव दा आयोजन कीता जाग। एह्दा सरिस्ता सैलसफा निदेशालय ते पत्नीटॉप विकास प्राधिकरण पासेआ रामबन जिला इंतजामिया, कल्चरल अकैडमी ते पत्नीटॉप होटल एसोसिएशन दे सैह्योग कन्नै कीता जा करदा ऐ। सैलसफा दे निदेशक विवेकानंद राय होरें दस्सेआ जे 26 अप्रैल गी मकामी कलाकारें पासेआ सांस्कृतिक कार्यक्रम पेश कीते जाङन ते प्राकृतिक सैर, मकामी उत्पादन ते समेयान दी नुमाइश खास आकर्षण होङन। 27 अप्रैल गी मकामी कलाकारें दी प्रस्तुति ते उत्पादन ते कला दी नुमाइश दे अलावा सनासर थमां शंखपाल मंदरै तोड़ी ट्रैकिंग ते घुड़सवारी ते किश्तियें दी दौड़ दा बी सरिस्ता कीता जाग। उत्सव दा मकसद सनासर दे सैलसफा ते समृद्ध संस्कृति गी बढ़ावा देना ऐ। इसलै सनासर दे नेड़े बनाया गेदा ट्यूलिप गार्डन फुल्लें कन्नै भरोचे दा ऐ ते एह्दे बारै होर जानकारी देआ करदे न साढ़े जिला संवाददाता। ट्यूलिप फेस्टिवल के दौरान पहले दिन प्रकृति सैर, स्थानीय उत्पादों और कला शिल्प कृतियों की नुमाइश के अलावा स्थानीय कलाकारों रौनक सिंह और संग्राम हांजरा द्वारा डोगरी संगीत प्रस्तुत किया जाएगा और दूसरे दिन सुभाष ब्राह्मणु एंड पार्टी के डोगरी गीतों के अलावा सनासर से शंखपाल मंदिर तक की सैर, घुड़दौड़ और झील में किश्ती दौड़ दर्शकों के लिए प्रमुख आकर्षण रहेंगे। इस कार्यक्रम के आयोजन का मकसद सनासर और पत्नीटॉप में ज्यादा से ज्यादा पर्यटकों को आकर्षित करके स्थानीय लोगों की आर्थिक दशा सुधारना है। रामबन से मैं रविंद्र किचलू। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।